मैं तुम्हारा छुबो ना पानी पीने, ना रोटी खाने, ना कछु करने। कैसे ले आई तुम्हारे लाने पानी? हम भाई, एक बात बताऊं? जब से तुम इतनी हमें लेवा के ले आए, ना तो तुम्हारे भैया हमसे सही से बोला, दो में से को। हैं, इससे अच्छी तो हम पहले ही आती थी, हम कैसे होती थी, हमारा आदमी मार रहा थी, चाहे कछु आती थी, हमें कोऊ के लाने कलंक तो नहीं आती थी। एक बात बता तुम, मांग हमने भरी तुम्हारी के भज्जा ने भरी? क्या मतलब? जब मांग हमने भरी, तो हम तो तुमसे कौन कछु गलत कहत नहीं है। अब भज्जा हरे हैं, जैसे उन्हें कने गलत तो कन दो, पहली बात तो वही पे चढ़े। उनको ब्याह भओ नहीं है, बीच में हमने अपनो ब्याह कर लओ, हम सबसे हल्की आ, तो ईसे में ना फिटे, तो तुम्हें उनसे कौनो मतलब है का? सो हमने का करो, ये जो हमसे नहीं को बोला थे, हम अगर पानी भी लेके, अगर पानी भी छू लेवे घर को, तो पानी के लाने में और हल्ला करने लगा। अरे तो उनसे कह दे जो कि अलग हो जाओ, मैं मतलब का है, ले दद्दा, आज हम उनसे कह दे भी कि अलग कर दूं मैं, का है। देखो तुमने हमारे संगे जो करो सो सही करो, वो हम मान रही थे, लेकिन हमारी वजह से तुम्हारे परिवार में कोई दरार ना पड़वे, इसे हम तुम्हारी जिंदगी से दूर ही चले गए हैं। दूर जाने होतो तो हम तुम्हारी मांग में सिंदूर काहे के लाने भरो तो। देखो अबकी भी दूर जावे की बात कर जो ने, ठीक है? तुम्हें रहने हैं और रहने हैं और इतना ही रहने हैं। अगर वे कछु कहाँ से कहीं तुम कछु ना कछु हमें बता दो, ठीक है? और कछु ई के हमें कछु सुनने नहीं है, अपना काम काज देखो। कभी भज्जा जी काते कहूँ, उनकी बात ना दिमाग पे कहे रखत, उड़ा दई, ई कान से सुनी, ई कान से उड़ा दई। तो हमारी वजह से तुम काहे अपनो घर बिगाड़ा, हम तो जैसे हैं सो हैं, हमें तो भगवान ने जैसो कर दओ सो हैं। भगवान ही ने करो तो उन्हीं ने बना दओ, एक गओ दूसरो, आप तो कोनो दिक्कत है नहीं है। नहीं है तो जाओ काम काज करो, हमें तुम्हारा कछु सुनने नहीं है, ठीक है? काया बैठे हो? बैठे तो ऐसे ही हैं। हाँ। बैठो, वहाँ बता रहे। अच्छा। तुम बाप का हो, हाँ। हमारा और हरेंद्र की आ। हाँ। तो तुम हरेंद्र नहीं समझा सकत कि तुम बहू के लाने, काय के लाने, आ कहाँ लगो, काय भी के लाने। अब जैसे बाप पानी दे है, तो उनको पानी नहीं छोड़ो पी जाता। जा कहाँ की रीत है, हमें बताओ। कौन हरेंद्र? हरेंद्र। काहे नहीं पिया? कौन लायक की विधवा की ने मांग भरी सो हमें नहीं पीने लियो। अब जैसे मैंने कोनो मांग भरी, मैंने कोनो दद्दा गलत करा, हाँ, हाँ। हैं? ऊ हाँ समाज की, गांव वाले की, सबन की ठोकरा मिलत थी खावे के लाने। अब हो नहीं आ, हो नहीं आ, कोटा है। नहीं तो। अब गाँव को जरूर को आदमी, बता हमने कोनो गलत करो, वो तो बता। हाँ, हाँ। लेकिन जे कुछ वो पानी ही नहीं पी जाता। एक दिन उन्हें सब्जी रही थी, सो काट उन्हें फेंक दी थी। अच्छा। तो तुम तय समझा ही। अरे हम समझा भी ऐसा है कि मूड फोड़ा भी हम। हमारा मतलब जो आगे कहें तो ही भज्जा मार मिट जाए। और का? आराम से समझा कज्जो। आओ, आओ। अब की भी कज्जो का खावे पीवे दे तो फेंका फांकी ना कज्जो, कज्जो का जो तुम्हें अलग होने। एर हो रहा, हमें उकी दिक्कत नहीं है। इते वो दीवाल हो रहे कहाँ खड़ी, हाँ। दीवाल कर ले भी हम खड़ी। अरे बोल। लेकिन हमारी घर वाली आप कहेंगे ना तो तैतवा तू कह के बहू का तो बहू की सभ्यता से बोले। हमें कोनो बहसबाजी नहीं सुनने है। अच्छा। ठीक है, बता दज्जो है। मैं ऐसा समझाऊंगा, वो लौट के कबहूँ शब्द ना बोले, ठीक है? ना बहू पे बोले, ना तुम पे बोले, को पे ना बोल पाए। बोल भी यहाँ तो जैसे हाँ, तो बोले, सारो बोले। ना सब्जी में के, ना कछु में के, ना चाय में के। जो मुझे खाए में चाय पानी, बहू जाए तो आराम से पिए, खाए। अबकी फेंक के तो बतावे कैसे फेंके? हैं? कैसो है पगला ससुर? अरे हम तो ससुर ऐसो के घूर खाई जैसे शरबत घूरे तो बाद में जो आज से ठीक ही हो जाए सर। आ जल्दी। अरे काम। काम जो है। हाँ। ये तो वाह। चल अब बता, काम बता, का है? अब काम जो है, हैं? ये अपनो जटाशंकर नहीं है? हाओ जो। हाओ जो, ये आ रहा अपने बगल को। हैं? तो ते कृष्ण भगवान की मटकिया बंधी, मटकिया, मटकी। हाँ। चल देखे आया अपने धर्मपुरा की जाए फोड़ भी। ससुर के होते 5000 तो इनके पैसा बंधे, पैसा। जो को तोड़ दे मटकिया। सास करने पाए साल चूतिया बना दओ तो, अपन वहाँ गए थे सास करने, कई 100 रुपया दए थे। अरे ऐसो कछु नहीं है, पगला है। तो फिर लेते नहीं आ गई थी सो, दए थे 2100। अच्छा, अपन तो जो कही, चलो से चले, आज शाम के चल रहा है। अब कहाँ सोच रहा, चल। यार, एक यहाँ सो है हैंड यार। चल, हाँ। यहाँ तो चलते। चल, अब कौन तो पैसा वाला अपन गए थे, चलो। यार, अब सास को का बताइए यार, देख मुझे तो से अब कोनो कहीं मैं तोड़, हम मैं तो का टेंशन लेते रे, मैं तोड़, मैं। अरे यार, तोड़ने तो है ही। वही तो। लेकिन अब तुम समझो इतना का। अब वो तो का समझ ने अपन हार के ना, अपनी नाक बिल्कुल ऊंची कर के अभी यार अपना सास की टेढ़ी तो पहले से कहे बैठू। अरे यार, मोरी कहाँ है यार टेढ़ी, ते कैसी बात कर रहा है यार? चल यार, देख, पहले मैं तो बताऊं, हम वही तो से कोनो बुराई गया, बता भाई हो तो अपनों ने पैर नहीं टोई थी मटकी। वो भाई क्या यार, यार, चल भी हमने बहुत प्रैक्टिस कर ली। प्रैक्टिस तो कर ली, सो का कहेगी यार, ससुर गाँव की यार, वो से ही देखन लगा तो संगे में जात कहूँ सो। सास को मछाइयाँ ना खा लो, जाओ सुबह देखन लगा सास को गाँव के कान लगा, कान लगा, ऊके हल्के भज जाने, रांड लुगाई राख लई। सास के गाँव की ऐसी कात। तो देख मुकेश भैया, अब जो होगा सो होगा, अब ते पुरानी बात है, काहे उखेड़ रहा है? गड़ी बात नहीं उखेड़ने आती और चलो अपन चले। गड़ी कहना उखे, हमारे भाई उखे ऐसा कहो तो गाँव भाई तो कहत पूरो ससुर। मैं तोसे ना कभू लड़ा था, लड़ा था तैं खुद बता। अब जो है सो तो है ही गाँव वाले का, अब सास की गाँव वाले का सो हम का, तब का कह देगी आए। सो सास की गाँव वाले का सो तैं कहे हैं का? अरे तो चल, मैं जैसे मैंने हौ नहीं गई कहा ही, तैं खुद सोच। अब गाँव वाले तो सास के पे हमारो ना होंगे, पे हमारो तो जैसे उन्हें बंद ही कह दो खाओ। How so जैसे भी हमारो तो बंद करें, अब करते भी ना आए का हमारो। देख, अब लुका छुपी तो सबका छुरी होत रात। अब तैं खुद बता, अगर तैं अकेलो है, वो जहाँ 10 जने हैं, उते, उते जे है उमें के ते उइलो वहाँ, तैं खुद बता। तो मैं 10 जन के संगे ना रहे हो यार, समाज के संगे रहने, और सास की समाज खुद का, तो मैं का कर लेऊँ? सो तैं मोए संगे ना जे है। अरे यार, जाबे की बात नहीं है, चलते, चल बे, हाँ, चलते, देख पाए, गाँव नहीं तो का, मैं नहीं गाँव, तो अपन दो यार ने मटकिया टोई थी। लेकिन समस्या समझो आधा, गाँव के सास के हम पे कान लगाए, कान लेते हैं, सो कहे, सो कहे, कहे। अरे यार, गाँव के का सुकान दे, तैं तो चल हमारे संगे यार, अपन चलें। अरे यार, देख, छोड़ दे, मोह नहीं अरे यार। यार, देख तो। सास के, जब कहती मोह नहीं जाना तो नहीं जाना, तो संगे सास की नकटा नंगा। अरे यार, देख यार, मुकेश यार, भज जाए तो ज्यादा ना बोल यार, अब ज्यादा ही हो जाओ यार, चला जा, चले। काहे उसी फालतू में बात बना रहा? हाँ? सास के कहना बोल, ये न बोल रहे हमें, सास की नंगा, सास की को तो दो है, मेरे तो बैठन नहीं देता, सास को कत के मोए संगे चलो, सास की जाकर हम अपनी तो इज्जत कैद, लुका छुपी कात रहा सब कछु, सास की नंगा, जब नहीं माने तो नहीं जाने, जब कह रही एक देखी। अब सुनो मुकेश, तुम्हें नहीं जाने सो ना जाओ, लेकिन जी ऊट पटांग वाली बात का ना करो, वो तो तुम हमारे दोस्त पड़ गए थे, अगर वो कौन होते तो हम जुबान काट डालते जुबान। आज की बात है, सो हमसे बोल ना जाए कि नहीं जाने सो ना जा। हाँ, हाँ, ना के दे भी जा, सास की जू। जा रहा है। जा रहा है। सास की जितनी इज्जत है, सास की उतनी मूड़ पे चढ़ा। सास की हगे बैठे पैदे से। सास की मानत नहीं है। अपनो घर को तो देखत नहीं है कि हम कितनो हगे बैठी, कितनो नहीं कहे बैठी। सास को ही कीचड़ में धसी, कहाँ सास करने राख लई। जब पता है कि समाज में जो नियम नहीं है ऐसे, तो कहाँ सास की कहे। बच्चा, ए बच्चा, हाँ। उठ। अरे, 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 अरे। इते बैठ, कहाँ भगत जा? तुम्हारी तो मुंह पर कह दी। अरे इते बैठा जूरे के हमरे भी। अब दो में से आज कौन हो गए सास को, के हम हरेंद्र है, के वो देवेंद्र है, दो में से कोई बहुत हो गई बेइज्जती। का होगा, मैं सो तो आराम से, तैने उठा के ना फेंक दो। सास की तो कछु नहीं कहता आदमी। मोई मोई ये का सास की के तुम्हारा बच्चा नाड़ लगाई राख ली, नाड़ लगाई राख ली, क्या मैंने राख ली के मोरो का कसूर है उनमें? अरे तो गम खा दे, जोन मैंने बताओ जा, तू काई करे थे? को गाँव को एक शब्द उठा ले तो मुंह से कह दे। ऊको बनो खात रहा, चाय देवे, कछु देवे, तुम खाओ दाल रोटी। अरे बाप मोरे, बेई तो दिक्कत हो रही, वही को बनो तो खा नहीं पा रहा, वही को बनो खात। तो आदमी वही देख रहा है, तो वही में तो आदमी ना रख रहा है कि सास कह रहा, तुम जे हो, वो हो, नकटा हो, बेईमान हो, तुम्हारी कोनो इज्जत नहीं है, जो हो। अरे मोए तो बताइए कौन है, हम ढिया चोद देवे इंसान की। पूरा मोहल्ला का, पूरा मोहल्ला। मोए यहाँ तो बताइए जो कह दे बा पंचायत लगी। हम बताए कौन है ससुर? कौन है ऐसा दूध को पखाओ बन गओ के मोए घर का ना दाएं दाएं आज। आज मैं जाऊँ गाँव में, कौन सास को देख ले ना, कहीं ऐसे मोए कोई नजारी से। तो दादा पानी पी। पानी पी ले बेटा। गाँव में से आए। अरे तो हमें जो बताते, हमारा लाने पानी ले आई तो ले आई, कैसा ले आई? जब तोरे छुबो तो खुद पता है कि हरिंदर तोरे छुबो ना तो रोटी खा ना पानी पी के, तो क्या ले आई? हमने तो कही कि दादा काम करके आ गए, सो पानी दे देवे। हम तो चाहे काम करके आ, चाहे कछु करके आ, लेकिन हमें तुम्हारा छुबो ना पानी पीने, ना रोटी खाने, ना कछु करने। कैसे ले आई हमारा लाने पानी? हमने जब कह दी हमें नहीं पीने तो नहीं पीने। तोरे मारे हमें पाकड़ बदलना पड़ेगा, आदत है यार। तेने हमारा पूरा खाए, तहस महस कह दो, तेने एक आदमी तो खा लो, अब तू हमारा बच्चा खा लेने। ना तो हमें तोरा छुबो पानी पीने, ना कछु के, ना आज के बाद हरिंदर खां अपने नाव को ना पानी लेता है कि ना कछु नहीं चाहने, एक बूंद नहीं हमें तोरे हाथ को पानी पीने। यार मैं राड़ कहूँ की तो पानी लेके आ गई, पानी पी लो दादा, पानी पी लो। का दादा राड़ राड़ कह रहे तुम, कह रहा मतलब को के आदमी खत्म हो जाए तो उनकी जी। शांत हो बिल्कुल, चुप हो जा। अरे ए, जब से मौका देखा देखा, जवानी जवानी ऊपर चले जा रहा हो। आज से तुमने शब्द है छो ना, तो जे देखो 9 नंबर, खाल पड़ जाए, दे दे, सुन ले। अब जे 9 नंबर खा तो खा लो, हाँ। उतने में ना खा ले। उनमें क्या खा ले? अब राड़ है तो राड़ खा, राड़ भाई ऐसी नहीं है। भागा बेटा ना। वो कैसी है भला? कैसी है? अब तुम्हें खुद पता है कि अरे हमें तो गाँव गाँव के, हम जाई। गाँव में के दुकान पे के कहूँ भी चले जाए तो सास के आदमी जो काट के जो आवा, फलाने को बच्चा, फलाने को बच्चा। अरे हमसे तो कहा, हमारी बहू से कौन बोल दे? वो तुम जाना वो है ना, सास है, जब देखो जब। बस जैसो चाह के अभी टिक जा। अच्छा, हमारा मुँह खा सके तुम? अकेले में तो तुम चला ही जाऊंगा। अरे अब चले आए। अब एक बात तो सुन लग जो, तुम्हारे पीछे हम कुट गए। अगर हम तुम्हारा हुआ के हुआ का हम ता गई तो हमारा नाम हरेंद्र नोई। खाल पटा ले अभी खाल। सुबह का ही नोने के देखो तो बचो पाए हुए। मैं कहा तहस नहस का के दादा। रुक तो डंड में देखा तू। अगर मैंने तू उल्टो ना टंगवा तो वो ना हरेंद्र नोई। इकी मारा बिल्कुल गाँव में जाबो तो लब हमें पड़ गओ। बाहर हो। हमारे घर वाले खत्म हो गए तो उनके लाने हमने कही थी कि भगवान तुम हमारे संग है तो करो। जौनपुर या पूरी दुनिया हमें दोष देवे लगी रहा। अरे जो सतो कौन ठेंगन में बैठा तुझे तो कौन ने कह दी हुई है कछु। हम वहाँ तो कछु कहा नहीं है। तू कहीं नोने के। हमने तो तुम्हारे लड़का से कही नहीं आती थी कि हमसे दोबारा शादी करो तो। अरे को कछु ना कहे, का चिंता करते हैं? ना रो, ना रो। अरे हम वहाँ तो हैं, लड़का आया बोलो। का चिंता का, मैं हूँ, मैं तो कछु कहा नहीं है। रो वो ना तुम। उनका तो मैं देखे नहीं, जो गाँव में जा, तो ठेंगन लो बैठो। तो उनने कही ऐसी बात, कहूँ ऐसी बात। तू आन के बाद तू बेकार। चाहे मैं चाह पा तो मैं जूता दे। तो मोई बहू में साहब बदकाम करूँगा, कोई गाँव को कर लेवे। मैं देखा दूंगा, जीभ पटारा मोटरी करनी। तो मैं हमारी का गलती है दादा, हमने का करो है? नहीं करो, कछु नहीं तुम। कछु ना हुई जाए, तुम्हें चिंता ही करने। लो ना, रोटी पानी खाओ अपना बढ़िया रहो। ससुर आजा नाम वहाँ से गाँव में से। ताकि की जीभ पटा लो, जिन्ना मुँह हम किसी कह दे ना बहू का। तो जीभ पटा ले अभी सास कहेंगी। कैसे यहाँ ससुर के? लुगैया लग जाए इन पे। ये का हुआ? अरे वो हरन दाव तो बैठो हुई जो ससुर जुआ बान के संगे ठेंगन में। तो उगा जिया सो चाह का दे। अब मैं तो इधर पड़ुआ तू। का का तू हरन? हमसे कोऊ कछु नहीं कहत, ना दद्दा कछु कह दिया, ना तुम्हारे भैया कछु कह दिया, ना गाँव के कछु कह दिया, ना तुम कह दिया। बस हमें रहने नहीं है कोऊ के संगे, हमें भगवान ने अकेलो कर दो, हम अकेले रहे। अब देख गलत, जब कहने लगी कि नहीं, वो बड़ी बात कहने लगी, जब मैंने हजार भी कह दी कि मैं आदमी, मैं सवा, हाँ। फिर भी का तुम अपने ही तो जाने, तो करने का रहा, मैं तो उसे कहा जात के ना, हमारी बात ध्यान पे ना रखें, कि हैंद का का तू, मैंने इतनी पूछी कि हैंद का का तू। हम कह तो रहे तुमसे, हमसे कोऊ कछु नहीं कह रहा ना, हमें कोऊ की सुनने है ना, हमसे कोऊ ने कछु कही है, बस हमें जहाँ से लेके आए थे उधर ही छोड़ आओ। अरे यार, जब मैं काट जाते एक ही बात, ना पकाए के रह जा, ना पकाए के रह जा, कि हमें काया काया हम दो चार रपाटा मार दे, होश में आ रहा, ठीक है? समझते नहीं है कौन बात है? का कहत भैया, उनको जब कौने कही नहीं है, पे काहे के ला दे? अरे वो कही है तो बता ना। बता जो का जो ना कही, बता दो। अम्मा कत के कही नहीं है, ऊपर से रोवे लगी बिना मतलब। अरे इतनी रोज मैंने मुड्ढा है ससुर में। की में? ये उड़ान में। कहू कछु कात तो का? हाँ, हाँ, कछु नहीं कही। हमारी जो समझ, जब वो कात नहीं है तो फिर जब रो काहे के लाने रहे, जब रो रही, जब कही है तो बताओ काहे नहीं है हमारा लाने। तो मैं है ना सुन मेरी तो मैं बतावे हम। तो बता दे वो का कत तो, ठीक है? दम दम ना ते का है। बता ना ते तो जो कछु कही हो। मैं हमसे राड़ खाते। उनकी हिम्मत कैसे पड़ी? हिम्मत कैसे पड़ी जा कहबे की? कहाँ है न गाँव कहाँ? करत जाते हैं, बताओ कि जब दम कैसे पड़ी राड़ कहबे की? हमें तो बताओ है वो कहाँ है? अगर यार हमने उनकी जीभ पटा के हाथ में न रख रही तो हमारा भी देवेंद्र नहीं। तो बताओ है देख के कहाँ है? छत पे यहाँ देखिए, छत पे यहाँ गाओ तो। छत पे यहाँ। आज हमने या बोले। हाँ, हाँ, रे। छोड़। हो जा। रुको, रुको, रुको। रुका, काम उठा। तुम अपने घर का है, वो कर रहे। रुको। अच्छा, छोड़ा, नहीं जा, छोड़ा।